सिपरी अला ओ सावठी वे सिपरी वो करे कजा की दोस्त दिल फुरे में यार थी आकी जाड़ मुझे फसे जाल बतो जाकी हित बुत रयो ओ बाकी तो तसावटी में सिपरी अला सुपत बरा सिपरी कुपत की मकरो थोरे घणे ॾींहं माण्हू वञे मरियो तेसी कुरब करियो जसी जियरायूं जान में बादशाह जेके औलाद न थींदलो कुदरत खेकड़ी थी जाई जा ॾाढी हसीन हुई सतल पुटन जी जाइ ते समझी उन धी जी धी खेलने पाई जॾहिं वाजो भल खे रसी तॾहिं पंहिंजे पीउ ऐं माउ खे चवण लॻी तव्हां त ॾाढी मूं ते महिनत कई आहे बाक़ी मुंहिंजो हिकिड़ो अंकल मुझे दिल चती इंशाल्लाह मुझो वो अंगल बणी खणंदा माए पूछण लगा मां वो तुंहिंजो कहिड़ो अंगल है बाबा वो शादी त कंदसि पर पंहिंजी पसंद ते ऐं मुंहिंजा सुवाल आहिनि उन सुवालनि जा जेको जवाब ॾींदो ऐं उन सां ई शादी कंदसि बादशाह ॾाढो सम्झायो मां इहो बादशाहनि जे शान जे ख़िलाफ़ है पर शहज़ादी न मुड़ी पितरी मोहब्बत ते कदर मजबूर बादशाह के क्यों जो शहजादी के इजाजत ॾिनी जे ॾियां ॾे पड़ा घुमराया कासिद हलाया त शहजादी उन सां शादी कदी जेको शहजादी जे सुवालनि जा जवाब ॾींदो कई खान लाया खपी विया कई वीर मरी विया कई बादशाह बाजियूं हाराए विया कई माछी मरी विया हिकिड़ो बकराड़ो बकरियूं चारे शाम जो वो ठाहियो है मां खे चए थो मां मूंखे इजाज़त ॾे त सुबुह जो शहज़ादी वञी माणिया उन जे सुवालनि जा जवाब ॾियां मां चवण लॻी अबा हींअर ताराम कर सुबुह जो अल्लाह ख़ैर करे जी रब खे मंज़ूर हूंदो सुबुह जो निंड मां उथण सां चए थो मां मूंखे इजाज़त ॾे ऐं दुआ कर इंशाल्लाह शहज़ादी माणे ईंदसि मां चवण लॻी अबा उते त कई खान खपी विया बादशाह बाजियूं हाराए विया कई माछी मरी विया तूं बकरनि चारण वारो बकराड़ छा तूं शहज़ादी जे सुवाल जा जवाब ॾेई सघीं थो मां खे चए थो मां जे रब घुरियो चूं तुंहिंजी दुआ शामिल हाल रही त इंशाल्लाह शहज़ादी माणे ईंदसि मां दुआऊं करे इजाज़त ॾिनसि डूंगर डोरे बादशाह जे शहर पहुतो अचण साण भेर ते डुंकन जी वारो वार लगाए ॾिनई बानी भजंदी आई ओ छोकरा तोखे का तमीज़ नाहे तोखे त कानून जो बहतराम नाहे तोखे या ख़बर नाहे त भेर ते डुंका घणा हणबा आहिनि छोकरो चवण लॻो बानी तुंहिंजी जाइ लाइ तूं न ॻाल्हा उन शहज़ादी के मैदान में आण जे सिर ते बाज़ी है बानी वापस आई शहज़ादी के चवण लगी ॾाढो तकड़ो है
तबीयत जो हल्को पर मुझो त बियन बोते बर्दाश्त न थो करे। शहजादी एकदम हार सिगार करे आई पर परे खां पुछंदी अचे छोकरा किथां पियो अची केॾां पियो वञी। शहजादी अचां पियो मां जे पेट खां वञां पियो क़बर ॾे। छा तुंहिंजे हथ में आहे छा तुंहिंजी ज़बान ते छा तुंहिंजे मथे ते हथ में है सखा मथे ते है मौत ज़बान ते कलमो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। ओ छोकरा जेको आयो है सो वियो ना है जेको जाओ है सो मो ना है। आयो मौत वियो ना है जाओ शैतान मो ना है उभरियो है लथो ना है बीठो है सो वेठो ना है जेको हलियो है सो बीठो ना है। शहजादी उभरियो है कुतब तारो जो लथो ना है बीठो है इसराफील मलाइक रब जे हुक्म जे इंतजार में सूर खणियो। हलियो है मोहम्मद अमीर ते कलमो सो क़यामत ताईं हलंदो रहंदो। बीठो है इसराफील मलाइक सूर खणियो अल्लाह जे हुक्म जो मुंतज़िर है त कॾहिं थो रब जो हुक्म मिले पर उनजी कॾहिं कॾहिं नज़र दोज़ख ॾे ते बि पवे थी ऐं वो तस्बीह पियो पढ़े या अल्लाह या हई या कयूब। बड़े साहब चए थो जोगी के जुग थिया ओ जोगी के जुग थिया भे पेरे वो अखियूं अलग सामियूं भूंडेन भेरे अखियों अलग सामियों भूंडे न भेरे ककावार खुलन ते जराट सजेरे अखियों अलग सामियों भूंडे न भेरे लुड़क लाल लतीफ चवे कंबे ऐं केरे ओ नियनन भेरे पियो सूर चरे सनरोला। शहजादी तू 50 साल ॿुधा शहजादी चवण लगी छोकरा हिक चई ॿुधा शहजादी हिकड़ो है रब्बुल आलमीन बच्चे ही ॿुधा ॿियो आहे मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी बेटा हिसाब चयो त आसरो अहमद जाम जो चिठियो भुणा चित ओ जित हिया फाटल है बत खां मूंखे अरबी रसदम उतवो बी भेणी नाए बित सवाए शफायत शफी करीम साईं। शहजादी चवण लगी छोकरा टे चई ॿुधा शहजादी टे टेड़ू आसमान जा 4 चई ॿुधा 4 यार मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा 5 चई ॿुधा 5 तल पाक रब जा 6 चई ॿुधा शहजादी 6 रात छठी जी 7 चई ॿुधा 7 समुंड धरती जा 8 चई ॿुधा 8 रात जुमे जी 9 चई ॿुधा 8 रात जुमे जी 9 चई ॿुधा ओ 9 रात हज जी ॾाची ॿुधावो 12 रातियूं मार मजूं 11 चई ॿुधा 11 या पीर दस्तगीर जी 12 चई ॿुधा 12 इमाम अल्लाह जा 13 चई ॿुधा शहजादी 13 तेजियूं महले जूं 14 चई ॿुधा 14 खां वाधा रब जा 15 चई ॿुधा 15 स्वायूं चंड जूं 16 चई ॿुधावो 16 सिंगार औरत जा 17 चई ॿुधा 17 पुट अली अलैहिस्सलाम जा 17 हर हज़रत हसन जा 18 चई ॿुधा 18 पुट अली साईं जा 19 चई ॿुधा शहजादी 19 रिकातूं सुभाणी नमाज जूं 20 चई ॿुधा ओ 20 वेसू ज़मीन जा 21 चई ॿुधा शहजादी तुंहिंजा 20 सवाल उन्हनि जो जवाब तोखे मिलियो पर जॾहिं तूं 21 सवाल कयो तुंहिंजो बि जवाब ॿुध 21 रात तुंहिंजे मुंहिंजे परणे जी मुले के घुरा जो निकाह पड़े त गोठलूं मुंहिंजूं बकरियूं वारियूं बीठियूं मुले के घुरायो वियो निकाह पड़ियो उहा शहजादी हंधि हिंदोरा छॾे बादशाही छॾे बकराड़ जे पोयां लॻी
ज़ारो ज़ार वेंदी वञे पर मां पियो प्यारो जेॾियूं सरथियूं ज़ारो ज़ार रोन पियूं ही तो छा कयो चथी पंजे वजे जो को बवे जनाए पाण सां पाण के छा की वो लिखाए पढ़ाए बिठ से बोल दे वो लिखाए पढ़ाए बिठ से बोल दे करया किया हार ओ वसु गाल वे लिखाए पढ़ाए बिठ से बोल दे वो लिखाए पढ़ाए बिठ से बोल दे करया किया हार ओ वसु गाल वे लिखाए पढ़ाए शहजादी चथी छा करया मुखे त ॾाढी मने कई हुई पर पंजे वजे जो वेजन आहे पेर पंजे में कुआड़ो ऐं माण कीड़ियूं पटियूं करया छो ओ करे कौल पे मूं चौपण विचाई वो करे कौल पे मूं चौपण विचाई सचने कूड़ने जी पटुता सफाई वो सचने कूड़ने जी पटुता सफाई भला उहा सफाई वरती चतिया की सफाई वरती सचने कूड़ने जी पटुता सफाई खणी रात मूका ओवे ओ यार बेई बेठस बोल दे वो लिखाए पढ़ाए बेठस बोल दे करया किया हार ओ वसु गाल वे लिखाए पढ़ाए बेठस बोल दे वो लिखाए पढ़ाए बेठस बोल दे करया किया हार ओ वसु गाल वे लिखाए पढ़ाए अंगो एड़ो अंग इस्तेमाल की जे अॻियां मुंहिंजी का बि कारीगरी न हले ओ कहिड़ो अंग हो ओ खिलंदे सां खटेरो हथों मुंहुं हाराई खिलंदे सां खटेरो हथों मुंहुं हाराई जादूगर जुआरी पूरे दिल पराई ओ जादूगर जुआरी पूरे दिल पराई हनी मंट मुझाए ओ नजर ने थने नहीं बेठस बोल दे वो लिखाए पढ़ाए बेठस बोल दे करया किया हार ओ वसु गाल वे लिखाए पढ़ाए कचो कम छो थे की जती बराबर या मुझी कचाई भी ये न करया हा की भला ओ अवल के मखचाई वर्तमनी हनाने ओ अवल के मखचाई वर्तमनी हनाने वे आए गिची में वे दमनाग पाने वे आए गिची में वे दमनाग पाने हजारी मुझेड़ियूं कई हजारे मुझेड़ियूं ने इसके जे अरे में आयूं के त जोगियाणियूं बनजी वियूं केरो जबल में रुलियूं के दरिया तरण लगियूं हजारी मुझेड़ियूं क्यों कलादार के बेठस बोल दे वो लिखाए पढ़ाए बेठस बोल दे करया किया
पाण सां पाण कयो हाणे इलाज कहिड़ो करियान जो कंहिंखां पुछां इलाज ओ पुछायां कहिड़ा पुछायां कहिड़ा इन जा इलाज पुछायां कहिड़ा इन जा इलाज ममद मार जी थी बेचारी है मोहताज ममद मार जी बेचारी है मोहताज पैजल पनारे पैजल पनार ओ संभाली न सही बेठस बोल दे वो लिखाए पढ़ाए बेठस बोल दे करया किया हार मथम गाल रे लिखाए पढ़ाए जदा कर दिया मला अल्लाह जदा कर दिया सुञाण पस प्रियासी अल्लाह तदा कर तर जे तरो वेलण विसरियाम अंदर रुअरयाम ओ सजण ओ ताकू करे सजन सागिया वो अल्लाह वो अजन सजन सागिया खुश खुशी न खिलाऊं डमरिया के दो हते जो मोहब्बत मचाऊं दिला चिनाऊं ओ बजाना बिल साला दिल फुरे दगा करे क्यों मानू महबूबन नीह नहीं वडी ओ वेई क्यों पतियों पिरियों वो उसबा अब्दुल लतीफ चवे मुंजा खैरात क्यों खण वटा वडड़ लाला तुत रही अच जी हिकरा तड़ी हाँ साईं हिकड़ो दरवेश हो वडी उम्र जो तमाम घणी उम्र हुई उनजी अगे माण्हुनि जूं वॾियूं उम्रूं थींदियूं हुयूं अल्लाह जी इबादत कंदो हो अल्लाह जो ज़िक्र कंदो हो इबादत खां पोइ रब खां या दुआ घुरंदो ए मुंहिंजा मालिक मिठा आख़िरी ज़मान जो नबी मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं मुंहिंजी उम्र खत्म थिए हिन दुनिया में लाडाणो थिए तो हुजूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अची मुझो कादी थिए अची मुखे सिंगारे मुझी जनाज़े नमाज पढ़े साईं आखिर वो भी वक्त आयो जो हुजूर करीम पैदा थिया जे नबूवत जी हा कॾे हांडे हलण लगी उते यहूदन जो गोठो जिते दरवेश इबादत कंदो उन जे पासे सां एक वडो यहूदी हो दौलतमंद ताजर शाहूकार जी नौजवान थी ही दरवेश हर वक्त इबादत पूरी करे रब का दुआ घुरंदो त मुंहिंजा मौला हुजूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी जनाज़े नमाज अची पढ़ल पंहिंजे हथनि सां मूंखे सिंगारी
हुजूर जा हथ मूंखे आखिरी नसीब थियन उहा नौजवान थी जेका यहूदी ताजिर जी हुई दौलतमंद तवंगर जी उहा खिलंदी हुई त छा हिन बुढड़े जी आ दुआ कबूल थींदी मुसलमानन जो नबी जो हेॾे शान वारो आहे वो हली हिन वटि ईंदो हिते या हिन जी याद तव्हां ॿुधंदो पर कुदरत खुदा जी उहो ॾींहुं बायो वो ॾींहुं बायो जॾहिं जी उमिरि पूरी थी वो त रोज़ ॿुधंदी हुई ॾिसंदी हुई त दुआऊं घुरे थो हाणे इन इंतज़ार में हुई त ॾिसां केरु तो इनखे दफ़न कफ़न करे केरु तो जनाज़े नमाज़ पढ़े होॾां अलाह साईं जो हुकुम पतो रहमत लिल आलमीन वठो या मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अमा वञो मोमिनन खे वठी अमा जे उन हुबदार जी वञी जनाज़े नमाज़ पढ़ो हुजूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मोमिनन सां गॾु उन जाइ ते पहुता दरवेश खे गुस्ल ॾियारे जनाज़े नमाज़ पढ़ी ऐं उन जा कांधी थी खणी हलण लॻा जॾहिं हलण लॻा त छोकिरी चवे थी ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह दिल जान सां हुजूर जी इम्तिहानी थी हुई पर नींह बि लॻी वियो ए मुंहिंजा महबूब मुंहिंजे न नींह जी त कंहिंखे बि ख़बर न आहे कंहिं बि माण्हू न ॾिठो वाके तूं सचो लभी आई हाणे चवे थी ए मुंहिंजा सुहिणा तोखे पार ते मुंहिंजे नींह जी जा तोसां मुंहिंजी दिल लॻी जी न बुढड़े सां मोहबत खे निभाया मूंखे बि उमेद है तूं सां निभाईंदा छा थी चए लोकम लिखी यार प्यारा नीड़ो तोसां लायो लोकम लिखी यार प्यारा नीड़ो तोसां लायो मौत मुलाकी थी त बाकी ओ मौत मुलाकी थी त किस्मत लेख लगायो लोकम लिखी यार प्यारा नीड़ो तोसां लायो प्यारा नीड़ो तो लायो ओ मौत मुलाकी थी त बाकी मौत मुल थी त बाकी किस्मत लेख लगायो क्यों लिखी यार प्यारा नीड़ो तो लायो क्यों लिखी सजन प्यारा नीड़ो तो लायो जानी ओ सजन सांग सुधारियावो जदा कर जानी सजन सांग सदारिया रात्या राहत लाए दिया हैरानी आऊं पंजे प्रियता कोड़े कुर्बानी रज़ार बानी नत करया वस विसाल के जति मुझा साईं मुझे नी जित के खबर न हुई मुझा सुना साईं मुखे केड़ी खबर तो सा नी लाथम अगे ताऊं इश्क मां कुछ बन जाना आऊं अगे हुस अलबेली साईं कान दिन मुखे समझ सहेली आऊं अगे हुस अलबेली साईं कान दिन मुखे समझ सहेली आऊं अगे हुस अलबेली साईं कान दिन मुखे समझ सहेली ओ चकलती छज महावेली ओ चकलती छज महावेली हर दर कांग उड़ायो लोकम लिखी यार प्यारा नीड़ो तो सुनायो लोकम लिखी सजन प्यारा नीड़ो तो सुनायो ओ मौत मुलाकी थी
पंध पिरियं जा सुनाया की मसूर कदम कशाला करी भला मोभन मिलिया मूर पिरिया सदा पूर से तला दम की न लती फचे ए मुझा सेना तुझे इने दिला से मुखे मुझी दिल के वडो हथ दिनो इने दिला से मुझा हौसला बुलंद कया तो हुन आशिक सा चिन भायो पर मुझी तो दिल खसे खणी में पर मुझो छा थींदो दई दिलासो दिल दो तारे यार याकी थे बैठे सारे दई दिलासो दिल दो तारे यार याकी थे बैठे सारे दई दिलासो दिल दो तारे यार याकी थे बैठे सारे ओ बोल पुछा की पी गारे पो ओ बोल पुछा की पी गारे कोलो चलो ना हलाई कौन लिखी सजन प्यारा नीड़ो तो सुनायो तो कौन लिखी यार प्यारा नीड़ो तो सुनायो मौत मुलाकी थी इत्तफाकी मौत मुलाकी थी इत्तफाकी किस्मत लेख लगायो कौन लिखी सजन प्यारा नीड़ो तो सुनायो तो कौन लिखी यार प्यारा नीड़ो तो सुनायो सुन साईं ते महबूब मिठा ए ढोलण साईं तुझे अखिल मुखे एतरे कदर पजो मस्तानो बुलाए छड़ियो तुझो दीवानो आशिकी दीवाना बलिया दीद तुझे किस दोस्त दीवानी रातो दिया या मस्ताना दीद तुझे किस दोस्त वानी रातो दिया या मस्ताना दीद तुझे किस दोस्त दीवानी रातो दिया या मस्ताना ओ गल मारे को एक जानी गल मार ए गल मारे को एक जानी यो नजर को आयो लोगों लिखी यार प्यारा नीड़ो तो सुनायो लोगों लिखी सजन प्यारा नीड़ो तो सुनायो मौत मुलाकी थी इत्तफाकी मौत मुलाकी थी इत्तफाकी किस्मत लेख लगायो लोगों लिखी सजन प्यारा नीड़ो तो सुनायो लोगों लिखी यार प्यारा नीड़ो तो सुनायो से पे हुजूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन्हें आशिक के सिंगारे उन जाकां दी थी उनके दफन करे वापस मोटिया दिल में ख्याल की शैतान विश्वसावेद तू पान के मारी ता उछल वरी मोहम्मद मीर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो अचण कदे थी तू पान के मारी ता उछल हुजूर जे अग्यां ही मरी पो त तुझा बखां दी थिन तुझे जनाज़े नमाज पढ़ पान छाकी जो खत लिखी थे रखी यो लिखी तो मुसलमान पई थिया हुजूर के मुझो यो अर्ज पेश कजो त मुते जनाज़े नमाज पढ़ियो यो लिखी पान मारी ता टकरी महबूब मिठा ए ढोलण साईं तुझे अखिल मुखे एतरे कदर पजो मस्तानो बुलाए छड़ियो तुझो दीवानो आशिकी दीवाना बलिया दीद तुझे किस दोस्त दीवानी रातो दिया या मस्ताना दीद तुझे किस दोस्त वानी रातो दिया या मस्ताना दीद तुझे किस दोस्त दीवानी रातो दिया या मस्ताना ओ गल मारे को एक जानी गल मार ए गल
पे हुजूर करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन आशिक के सिंगारे उन जा कांधी थी उनके दफन करे वापस मोटिया दिल में ख्याल की शैतान विसविसावे दस तू पान के मारी ता उछल वरी मोहम्मद मीर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो अचण कदे थी तो तू पान के मारी ता उछल हुजूर जे अग्यां ही मरी पो त तुझा बुखा दी थियन तुझे जनाज़े नमाज पढ़ पान छाकी जो खत लिखी थे रखी यो लिखी तो मुसलमान पई थिया हुजूर के मुजो यो अर्ज पेश कजो त मुते जनाज़े नमाज पढ़ियो यो लिखी पान मारी ता टकरी मरी वई माट मिटाया डाडो दुख थिया पर जने उन जो लिखल खत ॾिठूं हुजूर अची मटियाल हुजूर के पेश कयूं साईं ही असांजी थी मुसलमान थी तुझे इश्क में तोते कलमो भरियोस तमन्ना इहा रखी तो हुजूर मुझी जनाज़े नमाज पढ़ियो वञनि मुंहिंजा कांधी थियनि हुजूर करीम चयो ई रब खां नाम में त थिए ऐं जी जनाज़े नमाज न पढ़ंदसि बेटा छा चए थो हारियास अलावो है हारियास बिज कलर में छटियो ओ खरपण खारियास वरपण विसारियास हो जिंदीले मुयास से तकांदी कोण थिया हाणे चेती पई पनारे आवाज आया ब्यादर हाणी दीन वजाया पई पनारे आवाज आया ब्यादर हाणी दीन बुझाया पई पनारे आवाज आया ब्यादर हाणी आवाज आया ब्यादर हाणी दीन बुझाया ओ आस उम्मीद वडाई पाया आस उम्मीद वडाई पाया मोहम्मद पान मिलायो लोगों लिखी सजन प्यारा नीड़ो तो सलायो लोगों लिखी प्यार प्यारा नीड़ो तो सलायो मत मुलाकी दीद बाकी ओ मत मुलाकी दीद बाकी किस्मत लेख लगायो लोगों लिखी सजन प्यारा नीड़ो तो सलायो लोगों लिखी प्यार प्यारा नीड़ो तो सलायो ओ डिठो बारम मां अल्लाह वो डिठो मारम मां हसों को शहजादा पियो मके मदीने माण में गुनो मथेरा ते वाहिद के वा जो हुक्म हेड़ाई करे कामिल करबला में आया पान कई ओ कामिल करबला में आया पान कई ओ कयाम पान में मुकाबिल कई कदाही कगी कहे सही ओ मारम माटी आयो अल्लाह मुजाया ताने मापा मदीने जा जाम ओ मौला मुखे मेरी कामिल करबला में ओ कामिल करबला में आया सैयद शीर नारी दिन बिन कांजो पून कया मीर मदीना निकरी ओ मीरवा मीर मदीना निकरी वो रड़िया मथे रंदवो
घोड़ा तिल घोटल जा परया मथे पंध जिते रयारा तड़ी सा सुहारी हंद किला कर गल कदी ओ झुलन जूझारन मेरा मेरा मदीना निकरी मेरा मदीना निकरी आया न मोटी कारा रंग जे कपड़ा अदा नी रोटी आऊं तेरी लालूटी जेके मीर मुसाफिर मारिया यजीद मलम जो खत मिलो मदीने जे गवर्नर के हजरत इमाम हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम का बैत वठो अगर मुझे बैत न करे तो मदीनो छडायो इमाम पाक बैत न कई मदीनो छडे करबला रवाना थिया मीरवा अला मीर मदीना निकरी मीर मदीना निकरी डेरा ढनाऊं काठी पानी गाह दे बाणू मुकाऊं चढ़ंदे चयाऊं ओथी दी वेढ़ वडांदरी इमाम पाक अलैहिस्सलाम मदीने में निकली मक्के में आया मक्के में हजरत मोहम्मद हनीफ अलैहिस्सलाम हुसैन पाक जो भाउ हो अली साईं जो पुत्र हजरत मोहम्मद हनीफ अलैहिस्सलाम चव लॻो अदा कूफी लाबू फी नाने साईं जो कौले कूफिन जी ॻाल्हि ते तूं मदीनो छॾे मक्के में आयो आहीं त मक्के में रह पर कूफे न वञ इमाम पाक पंहिंजे इरादे ते अटल हुआ हज़रत मोहम्मद हनीफ़ जी ॻाल्हि न मञो चयो अदा मूंखे ज़रूरु वञिणो आहे छो वञिणो आहे इन लाइ जो कूफे न लिखी मोकिलियो कूफे न कागज़ लिखियो कूफे न कागज़ लिखियो विझी विच अल्लाह असीं ताबे तुंहिंजा तूं असांजो शाह हे करे हेॾा ओ करियो तख्त हवाले तुंहिंजे साईं इमाम पाक मोहम्मद अली खां मोकिलाए कूफे रवाना थिया जॾहिं करबला जी नैनवा नगरी ते हुसैन अलैहिस्सलातु वस्सलाम जो काफ़िलो पहुतो इमाम पाक पंहिंजे साथ वारनि खे चयो त दरिया फुरात जे किनारे ते खीमा खोरियो फुरात नदी जे किनारे ते खीमा खोरियो साईं इमाम अलैहिस्सलाम करबला जी नैनवा नगरी ते पंहिंजा कदम रखिया करबला जी सख्त ज़मीन जम लगी ए शहजादा तू गुलाब जे गुल जड़ो ॾिसण में अचे थो तू त को रईस नाज़िक नफीस ॾिसण में अचे थो ही सख्त ज़मीन है उहा जिते नबियुनि जा कदम हिली विया पैगंबरनि जा कदम न खुपिया अवां हिते न लहो करबला जी नैनवा नगरी इमाम अलैहिस्सलाम खे चए थी ओ तू रईस नफीस मालूम थी दाई ए तड़े वतन दे लायक जालही वो तू रईस नफीस मालूम थी दाई ए तड़े वसन दे लायक जालही इथां कुल मुरसल नुकसान उठा गए तू किस्मत को अजमा नहीं मैं मशवरा दे दिया तू वतन ते वल वञ ए आब हवा तेरे लायक नहीं तेरे नाल हिन पर्दे दारां वो
जमीन ते तेरे ला नहीं। मां पाक चतो नए नवाजी नगरी आओ तो के चमन बनाइण आयो या वो गुले गुलजार जिते लखत बजा पर किरोड़े मानू दीदार लाइंदा। किरोड़े मानू तुझी ज़ियारत लाइंदा। इमाम अलैहिस्सलाम खीमा कोड़े उन्हें करबला जी नैनवा नगरी ते वेया। यजीद मलउन जी फौज के खबर पई हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम ते घेरो कयो वियो। जी डी गुज़रंदा विया ती घेरो तंग थींदो वियो। पर 7 तारीख़ इमाम अलैहिस्सलाम जो पानी बंद कयो वियो। दरिया फुरात ते यजीद जी 3 लाख फौज सख्त पारो ॾेई रही है। अलबत जो पानी बंद 9 तारीख़ मुहर्रम जी इमाम हुसैन अलैहिस्सलाम पंहिंजे भाइटे हज़रत कासिम बनरे जी इन तंग हालत में शादी कई है। करबला जी नैनवा नगरी ते 10 रात मुहर्रम जी सजी रात खीमन में कुरान खुलल हुआ। अहल बैत एक तरफ कुरान की तलावत पे की बे तरफ ताजत नमाज पे पढ़ियो। 10 तारीख़ मुहर्रम जी हुसैन अलैहिस्सलाम सां जंग जोटी हुई। अल्लाह वो 4 तरारूं चेल ते मथे बपागूं। केड़ियूं 4 तरारूं हुयूं? हिकड़ी हकीकत जी, ॿी तरीक़त जी, मारफत जी ऐं शरीयत जी। हिकड़ी तलवार हज़रत मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी, ॿी अली उल मुर्तज़ा जी, टी इमाम हसन जी, चौथी हुसैन जी। मथे में 2 पगूं हुयूं, हिकड़ी नबूवत जी ॿी इमामत जी। बेटा साहब चए तो ओ 4 तरारूं चेल ते मथे 2 पागूं अगन जो आगू अची कंवर कलीम झमोकियूं। जंग शुरू की हुई इमाम पाक सां। हज़रत हुसैन अलैहिस्सलाम जे पारां जंग शुरू कई और शहीद थियो। मोहम्मद ऐं हुसैन पाक अलैहिस्सलाम जा नंढड़ा भाणे जावा जीजी पाक जा पुट। जीजी पाक जो पहिरीं मां फजे सगोरे मामे था सदको थी वञो मुंहिंजा लाल। उन खां पोइ ॿियनि जो वारो आहे। मोहम्मद ऐं अहिड़ी जंग कई जो 3 महलनि ते रुॻी लाश हुआ। आखिर उहे लाल बि लॾे विया। हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम जे हथां बाग़े नबूवत जा गुल आस्ते आस्ते फी सबीलुल्लाह रब जी राह में कुर्बान थींदा पिया वञनि, मोकिलाईंदा पिया वञनि। हज़रत इमाम हुसैन अलैहिस्सलाम मके ॾे मुंहुं करे हज़रत मोहम्मद हनीफ़े खे सॾे थो ऐं करबला जो हाल ॿुधाए थो। सिगो मोत मोहम्मद हनीफा अदारे, सिगो मोत हनीफा अदारे, ओ सभी साथी मुई जावो कुसी व्या अदारे, ओ सभी साथी मुई जावो कुसी व्या अदारे, सिगो मोत मोहम्मद हनीफा अदारे, सिगो मोत मोहम्मद हनीफा अदारे, ओ सभी साथी मुई जावो कुसी व्या अदारे, सभी साथी मुई जावो कुसी व्या अदारे, सिगो दाड़ी रत रतिया सदंद दाढ़ूं कण जी मेरे मोहम्मद जे मर मर किया सलावो ते सूरे के शाबाश जो मथे पिड़ फरजा थियो
ख़वाजा मोहम्मद अलीफा आऊं सजे साथ साथ नैनवाल नगरी में पहुंचस पर मदीने मालिक दस मथी साथ सारो वो मदीने मालिक दस मथी साथ सारो मदीने मालिक दस मथी साथ सारो अची करबला में ये समावे चारो अची करबला में ये समावे चारो ओ लदे लाल वीड़ा वो लिखा चाहता है लदे लाल वीड़ा वो लिखा चाहता है जमोत मोहम्मद हनीफा अदारे सिखो मोहम्मद हनीफा अदारे सभी साथी मुई जावो खुशी व्या अदारे ओ सभी साथी मुई जावो खुशी व्या अदारे सिखो मोहम्मद हनीफा अदारे सिखो मोहम्मद हनीफा अदा ओ सभी साथी मुई जावो खुशी व्या अदारे सभी साथी मुई जावो खुशी व्या अदारे सिखो जीवो सुई जंग जानवो उडाना पूरा करे कारे पखे कान पीदा दाना पान ओ सैयद सब मलाया अज इमाम सल्लल्लाहु सलाम का हजरत गाजी अब्बास जड़ा शेर मोकलाया सखी शेर गाजी अब्बास खाने को सीरो सखी शेर गाजी अब्बास खाने को सीरो ओ सखी शेर गाजी अब्बास खाने को सीरो ओ छदे कुहार कासिम करे रण रोसीरो छदे कुहार कासिम करे रण रोसीरो ओ सुनी तेज सुन में वो पइए अतारे सुनी तेज सुन में वो पइए अतारे सिखो मोहत मोहम्मद हनीफा अतारे सिखो मोहत मोहम्मद हनीफा अतारे सभी साथी मुई जावो खुशी व्या अतारे सभी साथी मुई जावो खुशी व्या अतारे सिखो मोहत साहब छे तो ओ तारा वो अक्यो कदम गिजड़ी अक्यों कदम गिजड़ी तारा तू मखा पियो बपसी पट में रे गाड़ियो रा जियरे जे जवान के लगा 900 घा रात तुझी मां ओरोई परन्यो रब के इमाम पाक चतोदा अखन ठार अकबर कई मोतलानी वो अखन ठार अकबर
कई मोकलानी अखन थार अकबर कई मोकलानी छॾियो साथ असगर कदे पानी पानी छॾियो साथ असगर कदे पानी ओ सकीना जी सुन में वो रोए मां अतारे सकीना जी सुन में वो रोए मां अतारे सिखो मोट मोहम्मद हनीफा अतारे सिखो मोट मोहम्मद हनीफा अतारे सभी साथी मुई जावो खुशी व्या अतारे सभी साथी मुई जावो खुशी व्या अतारे सिखो मोट कसम खुदा दी मेडा आगा तोड़े आहा तंग जख्मा तू वल वल प्या कुर्बान थींदा यारो दुही भेणी देना तू वल वल प्या कुर्बान थींदा दुही भेणी देना तू रजन दीवो ओ मेडी मां जा जाया तुसा गिन आया वतना तू अदा मोहम्मद हनीफा मुखे ॾाढो दुख है दिल में कहिड़ो बाकी भेण ज़ैनब बतिया अकेली वो बाकी भेण ज़ैनब बतिया अकेली बाकी भेण ज़ैनब बतिया अकेली पगी कान सगरा रही मंज हवेली पगी कान सगरा रही मंज हवेली ओ इहो दर्द दिल में मुखे आहे अतारे इहो दर्द दिल में मुखे आहे अतारे सिखो मोट मोहम्मद हनीफा अतारे सिखो मोट मोहम्मद हनीफा अतारे सभी साथी मुई जावो खुशी व्या अतारे सभी साथी मुई जावो खुशी व्या अतारे सिखो कसम खुदा दी मेडा आगा तोड़े आहा तंग जख्मा तू वल वल प्या कुर्बान थींदा यारो दुही भेणी देना तू वल वल प्या कुर्बान थींदा दुही भेणी देना तू रजन दीवो ओ मेडी मां जा जाया तुसा गिन आया वतना तू अदा मोहम्मद हनीफा मुखे ॾाढो दुख है दिल में कहिड़ो बाकी भेण ज़ैनब बतिया अकेली वो बाकी भेण ज़ैनब बतिया अकेली बाकी भेण ज़ैनब बतिया अकेली पगी कान सगरा रही मंज हवेली पगी कान सगरा रही मंज हवेली ओ इहो दर्द दिल में मुखे आहे अतारे इहो दर्द दिल में मुखे आहे अतारे सिखो मोट मोहम्मद हनीफा अतारे सिखो मोट मोहम्मद हनीफा अतारे सभी साथी मुई जावो खुशी व्या अतारे सभी साथी मुई जावो खुशी व्या अतारे सिखो किस्मत सां ये ॾींहुं आया उन खानदान ते जेको मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो खानदान है
वो हुसैन जिके चपल ते गर्दन मुबारक ते मोहम्मद मीर चुमियूं बे कहरी खजा सा इहे ॾींहं आया कहरी खजा सा इहे ॾींहं आया ओ कहरी खजा सा इहे ॾींहं आया करे कहर कला सबको आया करे कहर कला सबको आया ओ वठो शाम आप दवो वञा पियो अदारे वठो शाम आप दवो वञा पियो अदारे सिको मोट मोहम्मद हनीफा अदारे सिको मोट मोहम्मद हनीफा अदारे सभी साथी मुई जावो खुशी विया